समस्त सनातन धर्मावलंबियों को मेरा प्रणाम। आइए सुनते हैं श्री दुर्गा स्तोत्रम। दुर्गां शिवां शांतिकरीं ब्रह्माणि ब्रह्मण प्रियां सर्वलोकप्रणेत्रीं च प्रणमामि सदा शिवां। मंगलां शोभनां शुद्धां निष्कलां परमां कलां विश्वेश्वरी विश्वमातां चंडिका प्रणमाम्यहम्। सर्वदेवमयीं देवीं सर्वरोगभयापहां ब्रह्मेश विष्णुनमितां प्रणमामि सदा उमां। विन्ध्यस्तां विन्ध्यनिलयां दिव्यस्थाननिवासिनीं योगिनीं योगमातां च चण्डिकां प्रणमाम्यहम्। ईशानमातरं देवीमीश्वरीमीश्वरप्रियां प्रणतोऽस्मि सदा दुर्गां संसारार्णवतारिणीम्। य इदं पठते स्तोत्रं शृणुयाद्यापि यो नरः स मुक्तः सर्वपापेस्तु मोदते दुर्गया सह। इति शिवरहस्ये श्रीदुर्गास्तोत्रं सम्पूर्णम्।